सोला चतुरी मासिया छुआ कर अरे गोविंदा गोविंदा चतुरी मासिया छुआ कर नाई गोटे डाबरा कोने बकम कहू सकल दिका बसी बसी मो टेंशन होई गलानी ए ओरे बकम कहू छु टेंशन गोविंदा हां अरे अरे सला हेतै कोन ठिया आइबे ते छा म मुह पाखु को आसुनो औना अरे गोविंदा हां ए तू ये के जा की जोई जा मु से कथा आउ छुआ दरकार नाही अरे गोविंदा हां अरे सो माधुरी रो काई देखा दर्शन न ए तमे से माधुरी पानी लागि गेला मते कोडिया का दलो हां मते कोडिया का दलो मोर कोडिया दरकार ओ कहि मोर कोडिया का दरकार मते दियो नहीं देखो आ कोडिया जाले सरा चतुरी मासिया छुआ इरे तो मां वाले ही परिवार खाई गिरी जन्म करती आ ना कहला बापा मते 20000 टका दे दलो आबे तते 200 टका भी देई हबनी अरे 20000 पचा आ कोन माधुरी बापा थोई दला ताऊ 10000 टका गणी दलो मौसा मते खोजतिला किलो माधुरी इमिति कोन न जब मु भाबिली मोर कोन गाली पहिला ना कोन किलो माधुरी आज्ञा ये तू कोन आज पूरा झल्ला बोलो दुसु किलो कोन कथा कोन मु किछि बुझी पारु नै हां ए बापा ओ ये झल्ला बोलो देखाले तमर कोन होला तमे जो नुगरा पकुते करू छ एरा भला न मौसा ओ कथा कोन की हां आज सावित्री व्रत मु तमको हां मुंडिया मारिया को आसीची आउ तमे मते आशीर्वाद करिबा मारिली आ ते को दिशा ए जा किरे गोविंदा बापा किरे तू सळा को कोदला धइलु रे किलो माधुरी हां मौसा ना बाप्पा हां बाप्पा किरे या भीतर कोदला बापा कर देलु रे हेइची ना हां हेइ जाई किलो माधुरी हां तू मोठू टंका 10000 नेलु सो मागणारे घर भड़ा देलु किलो तू कोन गोविंदा साथी रे ना रे ना बाप्पा ओ कथा कोन की हां पैसाटा नै देली हां तम घरे किछि जिंस नथिला आ तम घरे बहु हेली मोर सब सांग सरसा आसिले से लखना भाबिबेनी से भाई जिंस पत्र केली आ अंक कथा ना तो धरी बिली नो मापा को अंक कथा ए गां को ऐसे जो पट्टी गेली भला कलु ए सळा टंका देली मु सळा घर भड़ा देली मु ए सळा चतुरी मासिया छुआ फायदा उठेला ए बापा ओ मु सिना तो पुओ बिले ते चला गेली आ तम बापा जो निया खाई कि तुम जन्म करथले तमरे केते बुद्धि एते जोना पड़िला आ मो पुओर की बुद्धि की ए सळा चतुरी मासिया छुआ तर मान नहीं परिवार खाई कि जन्म करती बुद्धि आछिबनी आईटी ए बापा ओ तमे जो 10000 टका देना थिला आमे पूरा जाकी सियार हनुमान करी बाहाई के आसीछु पूरा काजल लगाई के आसीछु बापा पूरा काजल लगाई के आईटी तमे रकम बिमिते कोना आई कहबी आज भया दिन रा सिंता तम कथा अरे गोविंदा अरे तू बहुत लोग काजल लगाई के रे काजल अरे गोविंदा का छा तू बहुत लोग काजल लगाई काजल लागले बापा कुंडुडिया बाला मामला खाने पूरा मोर काजल लागे छै काजल लागो हां तो सारा कर दे दिलो पूरा में काजल लगाई बाहर पूरा बोली अरे गोविंदा अरे तो कथाउरा का मते तो लगा लागो के लगा लागी बोले तम पुओ जतले ए सब काम करछि तम के अलग लागेबनी तम बापा जतले खई खाई कि तम जन्म करछि तमरे केते बुद्धि आसीबो चुप पे सला के सला तो उपा को एमती कहियाटा कोन ठीक होती के मु तो उपाटी हां मो मास दा जन्म करता चतुर्मासिया पहिला खाई जन्म करता
ଚତୁର୍ମାସିଆ କହୁଛନ୍ତି ମୋ ବାପା ଓ ତମେ ଯେମିତି ବାପ ପୁଅ ଖୋଳା ଖୋଳି ହଉଛ ମତେ ସନ୍ଦେହ ହେଲାଣି ସେ ତମ ଛୁଆଟି ଇଏ ମୋ ଛୁଆ ହେଲେ କଣ ବାପା ଲୋ ଓ ମୋ ସ୍ତ୍ରୀ ଆଗରେ ଏମିତିଆ କଥା କହିଲେ ମତେ ଲାଜ ଲାଗିବନି ଗୋବିନ୍ଦା ବାପା ଆରେ ତୁ ଶଳା ଏମିତି କଣ ମତେ କହୁଛୁ ଗୋଟିଏ ବୋଲି ସ୍ୱାମୀ ମୋର ଦେଖିଲ କାଳେ କୁଳେ ମୁଁ ଯଦି ପ୍ରେଗନେଣ୍ଟ ନ ହେଇପାରିଲି ସେ ଆଗରୁ ପ୍ରଡକ୍ସନ ମାଧୁରୀ କଣ ଏମିତି କହୁଛି ତୁ ଆଗରୁ ଧରିଦେଲୁ କିରେ ବାପା ତମେ ଯୋଉ ମହାସବୁ ପାପ କରିଛ ବର୍ତ୍ତମାନ ତମେ ରାମ ନାମ ଜପ ତମର ଯେତିକି ରୁମ ଅଛି ନା ତମେ ସେତିକି ପାପ କରିଛ ମାଧୁରୀ ଟଙ୍କା 10,000 ଦେଲି ଘର ଭଡା ଦେଲି ଶଳା ଯୋଉ ଆଶା କରିଥିଲି ଟିକେ ଘରବାଲି କରିକି ନେବି ବୋଲି ତା ବି ଟିକେ ହେଲାନି ପିଲା ମାଲୋ ତମ ଭଳିଆ ଶୁଖିଲା କାଠ ପାଖରେ କି ମୁଁ କଣ କରିଥାନ୍ତି ଶଳା ମୋ ଭାଗ୍ୟର ଦୋଷ ନା ମୋ କର୍ମର ଦୋଷ ତମ ଭାଗ୍ୟ ଦୋଷ ନାହିଁ କି କର୍ମ ଦୋଷ ନାହିଁ ବର୍ତ୍ତମାନ ମାଧୁରୀ କାହିଁକି ଖଟା ଖାଉଛି ତାକୁ କହିଲ ମାଧୁରୀ ମୋ ପୁଅ କଣ ଏମିତି କଥା କହିଲାଣି ନା ମୋ ବାପା ସେ ସୁଧୁ ଡାହା ମିଛୁଆଟା ଅନେକ ତମ ବୟସ ହେଲାଣି ହେଲା ଏବେ ତମେ ଭାଗ୍ୟ କର୍ମ ଉଣ୍ଡାଳ ନା ତମେ ଏବେ ହରି ନାମ ଭଜ ବାପା କଣ କହୁ ଟିକେ ଶୁଣ ଏ ମାଧୁରୀ ରହ ଟିକେ ଏ ମାଧୁରୀ ମତେ ତ ହରିନାମ ଭଜି ଆସିବନି ମୁଁ ଶିଖେଇ ଦେବି ଶୁଣ ଶୁଣ ଏ ବାପା ମୋର ଗୋଟେ ଛୋଟିଆ କଣ କହୁ ମୋର ଗୋଟେ ଗୁଣ୍ଡୁଚି ଭଳିଆ ଗୋଟେ ପୁଅ ଦରକାର ତମେ ଖାଲି ଏତିକି ଆଶୀର୍ବାଦ କର ତାପରେ ତମେ ହରିନାମ ଜପି ଏ ଶଳାଟି ଯାହା ଜଣା ପଡୁଛି ତୁ ତାଙ୍କ ପାଖରେ ରହିପାରିବୁ ତୁ ଆଇଲୁ ଯିବା ସିଏ ଯୋଉ କହିଲେନି ଗୁଣ୍ଡୁଚି ଛୁଆ ଦରକାର ଗୁଣ୍ଡୁଚି ଛୁଆ କେତେଟା ଦିଏ କେତେଟା ଦିଏ ମତେ କହିଲ ଏ ବାପା ଶୁଣ ଜାଣିନ ଗୋଟିଏ ଦବ ମୁଁ ଗୁଣ୍ଡୁଚି ଛୁଆ କାହିଁକି ଜନ୍ମ କରିବି ମୁଁ ତ କାର୍ତ୍ତିକ ମାସ କୁତି ଛୁଆ ଜନ୍ମ କରିଦେବି ମାଧୁରୀ ତୁ ଆଗରୁ ଏମିତି କେତେଟା କରୁଛୁ କି କାମ କର ତମେ ଟିକେ ଗାଇଲେ ମୁଁ ହରିନାମଟା ବସିବି ମୁଁ ଗାଉଛି ଆମେ ଗାଉଛୁ ବାପା ତମେ ପାଣି ଧରିବ ହେଲା ବାପା ତ ପାଣି ଧରି ଆସିନି ପାଣି ଧରି ଆସିନି ତାହେଲେ ଆମେ ଧରୁଛୁ ତମେ ଧର ହଉ ହରେ କୃଷ୍ଣ ହରେ କୃଷ୍ଣ ମାଧୁରୀ କେତେ କଷ୍ଟରେ ଟଙ୍କା 10,000 ଦେଲି ଶଳା ଯୋଉ ଆଶା କରିଥିଲି କହିଲି ଟିକେ ସ୍ତ୍ରୀ କରିକି ଘରକୁ ନେବି ଶଳା ତା ବି ପୂରଣ